ओ, ये हाथ अइसे, एला चपकना नहीं, एला बजाना हे, ओंठ चटके हे तेला उलाना हे। तब कथा म आनंद हे, जोरदार मन आनंद हो जाए। हरे राम राम राम, सिया राम राम राम। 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 हरे राम राम। हाथ ला टांग ना वो। ओकरे बर होथे वो कथा। वो चुपे चुप मोला नी सुहाय, मैं बता देंव। कइसे? सब ला हाथ ऊपर करना हे, अइसे मत बांधे रहो। कई झन तो अइसे कर, भजा से, तोला का करना हे, आए थन। अब बरत खा डारे बिचारी, कइसे करी, मीठ का हे? सब ला भजन करना हे जोरदार। तब जय सिया राम भरत प्रिया राम। जय सिया राम भरत प्रिया राम। जय सिया राम लखन सिया राम। जय सिया राम लखन सिया राम। जय सिया राम भरत प्रिया राम हो। जय सिया राम भरत प्रिया राम हो। ओ जय सिया राम लखन सिया राम हो। जय सिया राम लखन सिया राम हो। जय सिया राम भरत प्रिया राम। जय सिया राम भरत प्रिया राम। जय सिया राम लखन सिया राम। जय सिया राम लखन सिया राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय जय। शीतला मैया की जय जय। अपन अपन दाई ददा की जय जय। अपन अपन, अब समझ जानो, घेरी बेरी कहत रहो। तो सुंदर अयोध्या में राज करत हे कोन? राजा सगर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय जय। राजा सगर अयोध्या राम मन के पुरखा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय जय। हाँ, अउ पितृपत्व कक्षा महत्व हे, हे नी? कतका के में पुण्य मिलथे, एकर बारे में कथा चलत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय जय। राम मन के पुरखा, हे नी? सगर, सगर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय जय। अयोध्या में राज करत हे राजा सगर, ओकर दू पत्नी, एक झन के नाम केसनी अउ एक झन के नाम सुमति। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय जय। धर्मात्मा राजा प्रजल पुत्र भांति सेवा करत हे, लेकिन पुत्र नहीं हे ना, अउ जेकर घर पुत्र नहीं हे, त करोड़ों संपत्ति ते बेकार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय जय। राजा पुत्र नहीं रहिस तब यज्ञ करे बर दोनों पत्नी लेके जंगल चल दिस, जंगल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय जय। आज हमन पत्नी लेके मंदिर नहीं जा सकत। एके झन जाही, अउ पाछू में बइठे रही नहीं त मुंह ल बांध के जाथे। हाँ, मोला शरम लागत हे कहे से। अरे तोर धर्म पत्नी हे, अउ ओला साथ में बइठार के लेगे बर तोला शरम हो गे, त बर बिहाव काबर करे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय जय। आजकल अइसने हे, कई झन माता मन उसने पति सन बइठे बर लजाथे। ई हरे तोर हस्बैंड कथे, हव, बेंड हो गे हो। हे नी, बेंड हो गे, टेड़गा हो गे। गोठियाए ल नी आय तब ये सब हमन कल्चर अपनात हन, एकरे सेती गिरस्ती बिगड़त हे जी। कइसे? भाई, हमर भारतीय संस्कृति में पति ल का संबोधन करे? स्वामी, हे नी, देवता। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय जय। अब आजकल हमन कल्चर में चलत हे, विदेशी परंपरा ल अपनात हन, ए कोन ए कथे? हस्बैंड ए कथे, मतलब बेंड हो गे, टेड़गा हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय जय। कइसे? पति अउ पत्नी दोनों के दाम्पत्य सूत्र बंधे ना, त सात जनम बर बंधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय जय। अब पत्नी कइसनो रहय, ओकर आचरण सुंदर हो, पति कइसनो रहय, हे नी, वो पति का आचरण सुंदर हो, अब एक दूसरे ल देख के परिपूर्ण हो गे ना, त ओकर गिरस्ती बन गे, समझ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय जय। आजकल हमन देख के लजाथन, कोनो बने असन संगवारी मिल जाही नी, त ये कोन ए कथे? नहीं, ले न यार, हटा ना। ओ पत्नी कहि के नहीं कहाय, बात ल घुमा दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय जय। लेकिन पहिली के राजा मा दू झन पत्नी, एक झन के नाम केसनी अउ एक झन के नाम सुमति। मति मतलब दिमाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय जय। जेकर मति अच्छा रथे ना, ओकर घर में गिरस्ती में आनंद आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय जय। बाल बच्चा नहीं आइस ना, त दोनों रानी लेके जंगल चल दिन। अब तपस्या करे बर बइठ गे। कहाँ? भृगु ऋषि का आश्रम के तीर। त भृगु ऋषि कोन हे? ब्रह्मा के ओकर बेटा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय जय। अरे राजा सगर जी, राजा सगर जी तपस्या में लीन हो, तपस्या में लीन हो गे। जी, श्री गुरु सिंह जी दर्शन दिए भैया। दिए भैया। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, जिनगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के। गाय लागही दाई ददा, है नी? हमन भजत हन त सबो झन भजबो त तो बनही। बिना श्रोता वक्ता नी मिलबे, कथा म आनंद नी आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्रोता वक्ता मिले लागही, भजन चलथे ते ताली बजाय। हमीच मन भगवान ल पा जतेन त।